जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी। 25 तारीख, 4वो महीना, 2024 साल, भवानी सेवालाल महाराज मंदिर कळस मूर्ति स्थापन, विठ्ठल नायक तांडा, गाम कडपल, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि संतोष राठोड, वाचू नायक तांडा, गाम कंकटी, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। चराचरेरे माई वास करेवाळ। वाह। आदि माया शक्ति। हा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। बोल, बोल। तम से बेटे जको साधु संत। हा, हा। हमारो कमलूदास जी महाराज, हमारो आजी, हा, आये जको से मोटे मोटे महाराजेन सेरो सन्मान, हा, सेन जगदंबा याडी सेवादास महाराज सदा आशीर्वाद दिये। भाई बहनों। हमारो आजी हरि महाराज, हमारो रामसिंग महाराज, हा, वरवड़ीती खूब काई हमेन आशीर्वाद भलाय करन केन पण भजनेन आये। हमारे हरि महाराजेर, कमलूदास महाराजेर, हा, आजी हमारो नीला सार, उ सारी हमारे इंडियाम से हमारे तालुकाम से फरच, वरो भी आशीर्वाद पाठीशी लेन तम बेटे जेर। धन्यवाद, धन्यवाद। हमारे अतिथि, हमारे नायक कारभारी, डावे साणे उंदुरे वड़ीती हमारे भजनेरे, हमारे आदेर कमेटी वड़ीती 101 रुपया आणि एक शाल सन्मान किदे। धन्यवाद, धन्यवाद। वाह, आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात। Hello, hello. करन सदा भवानी दायनी सन्मुख रे गणेश, पांच देव मिलकर रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। महाराज की जय। भगवान की जय। साधु संत की जय। हाँ, हमारे वजी शांतिनगर महाराज, गोपाल जी महाराज, वरे वड़ीती हमारा गुरुवरे नी आज कुणसी एक वात नानकी सावगी तो हमेन सलाह दच, इदे ई वातेन चालो भागच। हम तो आप वंद्रो हातेट बोलरेचा, अंगाड़ी वो सारी समाजेम गाजगेचा, हमार साम कनाई हाते ते, तरी गोपाल आयच कतो वाह, गोपाल आयच कतो मोटे भजन करी कतानी वो रात भी आओ, दाड़ भी आए तो चांस दे देते का? अब सारी आपणे एर माई पहला भजन करी वो छ। गाजे हुए मनक्या छ। हाँ, गाजे हुए मनक्या छ। वाह। वो देखन हम सीखेचा, हम काई एवढा मोटे कोनी। हाँ। पण अब एक भगवानेरो छंद करन काजू, अब कती भी चालतो रोच करन। हाँ। पूर्वी काळेरी याडी जगदंबा, या जोरी, या जोरी, या। पूर्वी काळेरी याडी जगदंबा, या जोनी, या जोनी, या। पूर्वी काळेरी याडी जगदंबा। हा, या जोनी, या जोनी, या। पिळो पिता। जगदंबा ज्वालामुखी। वाह, वाह। हमारे मंडपेर माई आजो। हा। आणि ये साधु संत बेठे छे रो। हा। आप तू निर्जीव वेन बेठी छी। वाह, वाह। सवार अचिंत करत वेजाय। हा। जना तांडेरे अगल बगल काई जरी काळ कटाय तो तारे आशीर्वादेती, हा, बाजू डगर जाय। आणि, वाह, वाह, हमारे भजने सांभळतानी हमारो अखिल भारतीय कवि कतई कम सगाई कुछ में। वाह, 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 वाह। हमारे भजनेरे भाई, हा, 50 रुपया देता हमारो नीला सार। वाह, वाह। कोने जगदंबा याडी, सेवादास महाराज हजारा दे दिए। वाह। आणि सुपरस्टार तबला मास्टर कर रामजी नायक, ओरे वडीती, ओरे बेटा वडीती अशोक, ओरे वडीती हमारे भजने 20 रुपया देता, 20 रुपया जगदंबा याडी, सेवादास महाराज हजारा दे। सेवालाल महाराज की। याडी चली आवा, काई केरी रा, मारो बाया कदे सीधी सावाया। याडी चली आवा, मारो बाया कदे सीधी सावाया। याडी चली आवा, काई केरी रा, मारो बाया कदे सीधी सावाया। याडी चली आवा, चली आवा रे। चली आई भीमा रे घरे मा। तो लुगड़ा सोबत मालेना। बोला, बोला, बोला। मारो बाया कनो सीधो। याडी, याडी रे, मारो बाया कदे सीधो। आहो, जना याडी जगदंबा, हातेरे माई। वाह। आवडा लुगड़े सोबत लेले ताणी, हा बा। गुत्ती बल्लारी सुवर्ण कुपारे माई। वाह, वाह, वाह। भीमा नायकेरे छावणी पावच। हाव। अन भीमा नायकेन केरी छ। वाह, वाह। बेटा कलागो तोन बेटा कतरा छ? हाव। तारो पेलो बेटा सेवा कत छ? हनु केन याडी सेवा भायान पूछच। हा। अन भक्ती तेर वेळ छ। वाह। आणि भक्ती याडी जगदंबा कूदच। हा। सेवा भायान कतरा तकलीफ होच। वाह, वाह। आवडा तकलीफ बापू ओटाय केन तांडो तांड गामो गाम। हा। बापूरो झेंडा झुलच, झेंडा। झुले। याडी चली आवा, चली आवा रे, मारो बाया कदे सीधो। याडी चली आवा। चली आवा रे, मारो बाया कदे सीधो। चला लीधी भीमा नायक कना। या तो पूजा जमारे नागेना। चली रे। आहो। जगदंबा याडी बापून आवडा दिटी पूछी जना भीमा नायक केलागो। हाव। मार बेटा चार छ। चार। जेरे माई मोटो बेटा सेवक छ। हाव। उ जको ढोर चरायन गो छ, जंगलेरे माई छ। वाह, वाह। तो याडी। हाव। ओतेती बामणे रूप लेले ताणी। हाव। लारती लुगड़े सोबत लेन जंगल जंगल फरी, जंगल जंगले मा। गोळा गोळा मा याडी जावा जा। अरे भायारो पादो गाळा जा। केरी रा मारो याडी केरी रे मारो बाया कनो सीधी सा। ओ काटा भाटा मा जारी छ याडी। कसी चारा भगा तेरी गोडी। काई केरी रा मारो बाया। याडी जारी रे। आहो, जना सेवादास महाराजे सारू अखंड ब्रह्मांडेरे माई, वाह, सारी पुरतीन रचेवाळ ज्वालामुखी। हा वा। सेवादास महाराजे सारू जंगल जंगले मा, झाडी झाडी मा ढूंढती जारी छ। ढूंढती जारी छ। हा। सेवादास महाराज काई नानक्या मूर्ती कोनी। कोनी। सेवादास महाराज काई पार ब्रह्मेरो अवतार। वाह, वाह, वाह। कोई कच शंकरजीरो अवतार। हा वा। पछ सेवादास महाराज पार ब्रह्मेरो अवतार वेतो। वा रे वा। जना कृष्णदेव। हा। गोकुळेर माई सेवादास महाराज। हा। सरसी कोटारे माई। वाह, वाह, वाह। धुडेरो शिरा बनायो। हा। आणि पानेर थाळी बनायो। हा, कृष्णा महाराज पोवा बनायो बाटीरो। हा, वा। अन सेवादास महाराज पेनगंगार भार लंगायो। हा। अन वोडी बाल गोपालेन जो कृष्ण भगवान गंगा लंगायो कच। कतो बापेन स्वतः गंगा लंगायो। हा, हा। लंगाय नी। गोकुळेर मथुरेम जन्म, गोकुळेम गंगा। जो हनु, हनु तोलो मोजो किदे। वाह। तो अवतार पार बरोबर, पार। जना, याडी चाली जावा। याडी चाली जावा। भाया बेटो भाटा पर वेना। ए वा, वा, वा। जगदंबा दीदी रे भायाना। ए बोल, बोल, बोल। दादी जावारा। याडी जावारे। जना याडी जोला मुकी। हा। सेवा भायान दिटी, बेटा तू केर छोरा छी? हाव। जना ओर केलागो माता, हाव। तू कुण छी, म कुण छु? हाव, म भीमा नायकेर छोरा छु, रामजीरो पोतो छु। वा, वा, वा। आणि मंगली याडीरो पडपोतो छु। हाव। हा? आणि काळू महाराजेरो पडपोतो छु। वा रे वा। जना अनु केला मकला तार पिढी पिढी ती मत तो ना, तमारे वंशरे माई, घर्याणे माई दिवो लगाडती आरी छु। हाव। मारे शिवाय भीमा नायकेन बी ज्वालामुखी प्रसन्न वी, रामजी नायक आणि मंगली याडीन पेरपिटा कोनी र। वा। तना ओन मरकांबा देवी कच आपणे सुवर्ण कोपारे माई, मरकांबा देवीर पूजा किदे केन भीमा नायक जन्मेन आयो तो 9 महिना जो गुडी माई छोड दिने। जना तरी बी उभेला करना ती आवडी मोड भक्ती आवच, भक्ती। सेवादास महाराजेन केलाग बजाडी ज्वालामुखी। काई केलाग? बेटा तारे सारू म जंगलेम आरी छु, तू मारी वात मान, वात। मारी याडी केरी भाया वात मानल रा। गोरू माई झेंडा झुलाल रा। याडी केरी भाया वात मानल रे। गोरू माई झेंडा झुलाल। याडी केरी भाया वात मानल रे। गोरू माई झेंडा झुलाल रा। आ, तू कदे राजी डोकरी। मारो पीछो तू का झलारी। हनो, हनो। याडी केरी भाया वात मानल रे। याडी केरी भाया वात मानल रे। आ, तू कादेरी आई डोकरी। बोल रे, बोल, बोल। मारो पीछो तू का झलारी। हा, हा, हा। भाया वात मारी मानल रे। याडी केरी भाया वात मानल रे। जना सेवादास महाराज केरो छ, हाव। तू कते डोकरी छी, तारो काई पतो छ? वाह, तू कुण, म कुण? हाव। म तार भक्ती करेवाळो छेनी। हाव। जना जगदंबा केरी छ, भाया, तारे सारू वेला किदी छु। हाव। तारे सारू, हाव। जंगल जंगल खोळा खोळा फरती आरी छु। तू जर भक्ती न करस, हाव। तो मारा कुबी है। हाव। जना सेवा भाया केरो, याडी तार भक्ती लागेनी। वाह। मन तार काई लागेनी, तार काई लागे। रीझा जाया वागी याडीना, रीझा जाया वागी रे, सेवालाल। रीझा जाया वागी याडीना। राहुल चव्हाण हमारे भजनेरे माई 20 रुपया सप्रेम देचा। महाजगदंबा याडी सेवादास महाराज हजार हाते दिए। आई भायारो भजन चालरो छ। ओरे मत सेवादास महाराजेन याडी केला। हा। म तार पचो छोडूनी। वाह। तरी गाव ढोर घरे डगर गे। वाह। अन बापू वात मानतो, वात मानेन काम छे, मानेन काम छेनी। याडी कतराई समजाई रे, बाया वात मानो कोनी। याडी कतराई समजाई रे। तरी भाया मानो कोनी, गळेर माई मिठी मार लिदी, याडी घबरागो। वा, वा, वा। विकराळ अकराळ रूप बणा लिदी। हा। सेवादास महाराज गावडी घरेन डगरगी, बापू आतज रेगो। हा। याडी धर्मणी केरी छ। वा, वा। बेटा आयो कोनी नायक। वा। घरेरे माई काई वेगो, वाघ सिंहारो डर छ जंगलेरे माई। हा। कती काई वेगो काई। हा वा। अनु केन याडी याडी बाप तळमळ कररे छ। तळमळ कररे छ। हा। अन सेवादास महाराज तो हा। मूर्छित वेताणी परेशान वेरोच, परेशान। धीरे धीरे बापू आगो घरे ना। अरे ओ। जगदंबा देवी आरी गुप्त रूपे मा। बोल भाई बोल। काई हो ना बोलारी रे। हमारे भजनेरे माई हमारो गुरुवर्य कविदास गोपालजी महाराज शांतिनगर, ओरे वडीती काईतरी चूक भूल वेरो तो मारे बापू कन माफी मांगू छु म। हा, मागणोच पडच। मागणो छ। हा बा। हा, 20 रुपया सपर मेट दच। वा। ओना जगदंबा याडी हमार सरकेन मदत कीदो तो हम तसे वजाळे माया। वा, वा। गोटा हेड दाब नाको तो सवार हम ऊपर आगळ छेनी। हा। अरे, ओर आशीर्वादेती मने, हा, प्रेमदास महाराज बुक दिनो। हा। ओती मन खूब काई आशीर्वाद लागी। वा, का तो दुआ माई छ, ओर माई दुआ छ, भगवानेर आरती छ। अब आने कविकारेर असो रच। हा बा। येच भजने सामू हमारो मुनगेपल्ली रामजी महाराज अखिल भारतीयेरे माई, हा, कोना कोना कोपरारे माई चॅनले वडीती हमेन RV Nayak TV channel ओरे वडीती हमारे भजनेरे माई 20 रुपया सपर, हा। 50 रुपया सपर मेट दच। हा। सेवादास महाराज ओर यूट्यूब आचो चाले, से देखणो, सब्सक्राइब करणो आणि ओर यूट्यूब पे लाइक करणो। वा, वा, आणि वा। हा। घंटी पकडा हलावणो कोनी केणो। वा, वा। काई केलच को? ए, काई केनी। हा, वा। हा, वा, घंटी, वा। घंटी, घंटी, हा। हलावणो कोनी, घंटी पे आवाज देणो। छा, छा। बरोबर, हमारे भजन भी 50 रुपया जगदंबा याडी हजारा दे दिए। वा, वा। सेवादास महाराज जंगलेती घरेन आवगो। हा। घरेर माई सोगो। बोल। छेड़िया घरेम सोगो बापू, छेड़िया घरेम। सोगो। बाबू सोगो छेड़िया घरेम। आहो। सेवादास महाराज छेड़िया घरेम सोगो। हा। जना याडी जगदंबा आरी छ। हा। सेवादास महाराजेन केरी छ। वा। जना याडी बाप केरे छ, बेटा वेगो काई? बोल। याडी धर्माणी केरी, बेटा वेगो काई? हा, हा, हा। सुतो केरी नींदेरे माई। हा, हा। धर्माणी केरी, बेटा वेगो काई? का सुतो केरी नींदेरे माई। धर्माणी केरी, बेटा वेगो काई? आहो। याडी धर्माणी केरी, बेटा वेगो काई? हा। का सुतो केरी नींदेरे माई? वा। बापू नींदे छेड़िया घरेम सुतो। हा। तरी जगदंबा याडी ओन काई सदे रखाड़ेनी। हा। हातेर माई चली जारी छ। वा। अते ताणी हमार भजन आवच। अतेती अब हमारो शक्तिनगर गोपालजी महाराज ऊ बोलिए। अतेती हमारो भजन वेगो, लागे रो लागो डोबा हीरा रो दरबार। हीरा रो दरबार, हीरा मोती रो दरबार। लागे रो लागो डोबा हीरा रो दरबार। हीरा रो दरबार, हीरा मोती रो दरबार। सदा भजन दिया चाल देना वैकुंठ रे जाओ। जेरो डागा दे राधा जोरे आए। अताणी हमार भजन है, अतेती हमारो शांतिनगर महाराज बोलिए, सेवालाल महाराज की, जेतालाल भगवान।